आरडी न्यूज़ देखण आले सारे दर्शकां नै बिजेंद्र दहिया की राम राम, नमस्कार। हाल फिलहाल हम मौजूद हैं फरमाना गांव में और भाई मुद्दा बहुत ही तगड़ा है, चोर। तो भाई जो जगह जगह आसपास के गांव में बिल्कुल तहलका मचा रखा है, वो है फरमाना का बड़ा चोर, जो कच्छाधारी भी बोले हैं भाई, बहुत डरावना सीन है उसका। जो भाई गांव गांव में जो बच्चे डर रहे हैं, पहले नू हुआ था भाई गब्बर आ गया, भीतर बड़ जा, अर इब नू कहें कच्छाधारी आ गया, भीतर बड़ जाओ। तो भाई कच्छाधारी नै भाई तहलका मचा रखा है। बड़े बुजुर्ग म्हारे नू कहा करते कि भाई चोरी और जारी तै बच लियो और सारे काम कर लियो। तो भाई नाम बदनाम कर दिया फरमाने गांव का और भाई दाव लगा दिया बहुत बड़ा, बहुत मोटा। अगर परिवार की बात की जाए, भाई साहब से क्या बात हुई है और क्या ये कहना चाहते हैं, क्या बात हुई भाई साहब, जो परिवार की आपसे बात हुई, माँ बाप से, उससे जो परिवार क्या कहना चाहता है, क्या सलाह मशवरा किया आपने? भाई, आज की बात है ये, इनके हमने नू नहीं बेरा था भाई, इतने लिच्चड़ आदमी, इतने गिरे होड़े नीच सैं ये, ठीक है। नू कह हैं, बोला म्हारा छोरी है, बोला इसका छोरी का केस लुआ दें 751 का, 351, 751 इसी धारा लगदी होगी, उसमें झूठा आपां कुछ भी कह दिया, बहू छोरी सब कहे भाई, यू कच्छे में भी खोल गेर ले जांदी आने। तो जब ना इनके घर केस की रिपोर्ट करवान दे, घरां आवे है पुलिस, दिखा दे हैं, हमने तो बेदखल कर रखा है। फिर आड़े कैसी तैसी कराना हो भाई, अपनी आंख्यां देख्या हमने, 20 बालक थे, और जब दुनिया हाथ लग जांदा, सारे फरसे ले रहे थे, काट के गेरा इसने। ठीक है, यो सारा सौदा गाम ने बेवकूफ बना रहा है, फद्दू मानना है। डेली गाम में रोज डेली जमा, डेली आओ भाई। और किसे ने दिखदा नहीं। एक बजे। एक बजे दिखे, फिर गायब हो जाए है। भाई, इसका सबसे बड़ा पर्पज है, इसके शरीर पे you Greece लावे है भाई, लुगाइयां के कपड़े पहरे है भाई, डांस करे है भाई, जो भी पहरे है ना, यू घुमा दे है, पूरी खुली चेतावनी दे है गांव वालों को, भाई, हर इंसान को कि भाई मेरा कुछ नहीं हो सकता। पहले भी चोरी करी है। बात करी जाए मदनहेड़ी की, बनभौरी की, डाटा मसदपुर की, नंदगढ़ की, सिरसा खेड़ी की, आसपास के जितने भी गांव हैं, हालांकि बात की जाए फरमाना गांव की, तो यहाँ भी चोरी करी है, पकड़ा गया है, हाथ पांव जोड़े हैं, छोड़ दिया गया। उसके बावजूद भाई साहब, ऐसी चोरी, मोटा डाका कहाँ से कहाँ और डाला इसने? भाई, पहला फंसया था, इसके इतने मार दिए थे, यो जमा नू पानी पानी मांगने लगा था, पानी भी नहीं पिया था इस को। ठीक है, इसके इतने बिंडे मारे थे, इतने खंबा के बांध के, इतनी जुनसी, हाँ, जब वो पकड़ा गया था, ठीक है, वो 4-5 साल की बात हो ली। पहला रखे था यो, पहला रिश्तेदारी में चोरी करे था भाई। इब नू है, इतना इसका हो रहा है, सोना और रुपये का डबई, ठीक है, और कुछ नहीं लेंदा। हमने एक बात और सुनी है भाई, इब तू बोल रहा उसके खिलाफ, नू कहे जो उसके खिलाफ बोल रहा उससे चोरी करे है। कोई बात को ना भाई, खुला जमा ऑफर है इसका। कोई डर नहीं। मोस्ट welcome है। अच्छा। हाँ, आओ, सेमी आओ। ये के हैं लुगाई आले, कदे सूट पहर ले मोसा, कदे जमा नंगा हो जाए है, कदे बोथा बोथा में बांध ले है। सारी वीडियो पड़ी है भाई, जो सी वीडियो कहेगा ना, वो तेरे तो भेज दूंगा मैं, ठीक है। हाँ। जी। तो सारा अगर गांव की, पूरे गांव की बात करी जाए, एक पंचायत भी हुई होगी, चर्चा भी चली होगी, हर चौराहे पे चर्चा चलती होगी कि जो चोर है इसको पकड़ने के लिए क्या क्या हथकंडे, क्या क्या तरीके अपनाए हैं, क्या क्या आगे प्लान रहेगा? प्लान ही साहब ही, प्लान तो रोजे हैं इसके, ठीक है। गाम सारा इकट्ठा होया था, इनके घर क्या पूछी थी, भाई थाम चाहे तो अपना ना काबू में कर लो, या अपना ना मार दो, या पकड़वा दो। घर आले के बोले, हमने तो बेदखल कर रखा है, इब मेरे ऊपर केस करवानी के है। अच्छा। हाँ, धमकी मिले है भाई, एक बार छोरी का केस लुआवांगे। आपां जमा नहीं डरदे भाई केस ते, केस ते जेल में पड़े रहे सारी उम्र, लेकिन इसा यो नीच गंदा काम करे ना किसी के घर में बड़ के, बाण बेटी सब कहे भाई। हमने को कह दो भाई, पूरी गाल में, पूरा गांव में, जे को हमने गलत कह देगा ना भाई, उसे दिन गोली खा जावांगे। ठीक है, आपां ने इज्जत की जरूरत है, लेकिन इसका कोई लाज शर्म नहीं है। हमने पकड़ा था यू, ठीक है, सारे काम हो गए थे। जब इसती नुए छोड़ दिया था, कोई बात नहीं भाई, गांव का है, ठीक है, पुलिस ती दे दिया था। भाई, ऐसे ऐसे चोर कोई गांव का नहीं, कोई रिश्तेदारी, कोई भाईचारा नहीं। ऐसे चोरों को तो बस आप क्या कहना चाहेंगे, सरकार के सौंप देना चाहिए या गांव वालों को सजा देनी चाहिए? भाई, गांव में तो छोड़े नहीं। प्रशासन ही सा है, प्रशासन भी 10, 11, 12 बजे थी लास्ट गाड़ी आई, 112 आले की। वा गाड़ी हमने कह दी, माँ जी आपका फुल समर्थन है, पूरा गांव आपके साथ है। भाई, प्रशासन पर तो वे सब कुछ है, हथियार भी हैं। जिस दिन प्रशासन चाहो यार, के सौदा, कुछ भी सौदा कोन्या तो पकड़ना। ड्रोन कैमरे भी हैं। जी, जी। वे ड्रोन कैमरे लगा के ना भाई पकड़ सके हैं, हथियार भी पकड़ सके हैं, सब कुछ है। म्हारा भी के है? जी। अपणा किम्मे नहीं भाई, आपां तो खामखा बस नू है भाई, गाम की भलाई है। और जै को हमने इसमें भी गलत बताया होगा तो वह बेशक बताओ गलत। आड़ै सारी रात सोंदे नहीं भाई, सारा दिन दिहाड़ी मजदूरी करां, इसा काम हो रहा है, बस पूछे ना भाई। तो भाई, ऐसा काम कर दिया, चोर मचाए शोर। तो शोर बहुत दूर तक हो गया है, पूरे हरियाणा में तहलका और शोर हो गया है। हमारे बीच में डरावना माहौल है और भाई, एक ऐसा माहौल है कि पूरी रात जागे हैं और फिर दिन में फिर सोण की कोशिश करें, फिर भी नहीं सो पांदे। माहौल बहुत बिगड़ा हुआ है फरमाणा गांव को लेके भी। फरमाणा गांव के पकड़ना चाहिए उसको, कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए। हमारे बीच में और भी बुजुर्ग हैं, भाई साहब हैं, तो क्या कहना चाहेंगे भाई साहब? हम एक ही बात कहेंगे प्रशासन को कि हमारे गांव में शांति का माहौल हो। जी। बस। हाँ जी भाई साहब। तो शांति ही मांगी जा रही है, शांति ही होनी चाहिए। तो जी, राम राम ताई। राम राम। तो भाई, महिलाएं बिल्कुल खौफ से, हाँ जी। चलो, चलो, चलो।